नमस्कारू. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतले कोंकणी माणिक ह्या सरणींतू आजी भारताचो माजी रेल्वे मंत्री CA सुरेश P. प्रभू हांगेले वळख दितस भारतीय रेल्वेंतू शुचित्व आणि इतर क्षेत्रांतू गणनीय बदलाव हाडून भारतीय रेल्वेक राष्ट्रीय स्तरार मान दिवयिलो भारत सरकाराचो माजी रेल्वे मंत्री, राज्यसभा सांदो, वाणिज्य आणि कैगारिका मंत्री आणि नागरिक विमान सेवा मंत्री जावन आशिल्लो व्यक्ती सुरेश प्रभू. तांणी वृत्तीन हिशोब तपासपी जावन आसात. तांणी ऋषिहुड विश्वविद्यानिलयाचो कुलपती जावन आसात. सुरेश प्रभू 11 जुलै 1953 इसवेंतू मुंबईंतू जल्मलें. बापय प्रभाकर प्रभू आणि आवय सुमती प्रभाकर प्रभू. प्रभूले प्राथमिक, माध्यमिक आणि कॉलेज शिक्षण मुंबईंतू जाल्लें. मुंबई विश्वविद्यानिलयांतू FCA आणि LLB पदवी जोडल्या. CA परीक्षेंतू तांकां सगळे भारतांतू 11वे रँक लाभला. सुरेश प्रभू शिवसेना पक्षाचो सांदो जावन आशिल्लें आणि सतत जावन 1996 इसवी सावन 2009 पर्यंत महाराष्ट्राचे राजापुराचो लोकसभा सांदो जावन वेंचून आयलें. श्री अटल बिहारी वाजपेयीले सरकारांतू कैगारिका मंत्री, परिसर आणि वन सचिव, रासायनिक आणि सारे खातो सांभाळला. 2014 इसवींतू तांणी शिवसेना सोडून भारतीय जनता पक्षाक मेळ्ळें. उपरांत नरेंद्र मोदी सरकारांतू रेल्वे मंत्री जावन भारतीय रेल्वेंतू खूब सुधारणा हाडल्या. तांणी सरकारांतू सांभाळलेले हर एक इलाखेंतू गणनीय सुधारणा हाडिल्ली ख्याती सुरेश प्रभूक लाभता. सुरेश प्रभू साभार सरकारी आणि अर्धे सरकारी संस्थेंतू अधिकारी जावन आशिल्लें. महाराष्ट्र राज्य आर्थिक आयोग, सारस्वत कोऑपरेटिव्ह बँक, महाराष्ट्र प्रवासोद्यम अभिवृद्धी निगमाचो सांदो आणि 16 आंतरराष्ट्रीय संस्थेचो सांदो जावन आसत. त्यापैकी वर्ल्ड इकॉनॉमिक्स फोरम, ग्लोबल इंडस्ट्रीज काउन्सिल, युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम, युनायटेड नेशन्स इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन, ग्लोबल फोरम फॉर फार्मर्स प्रेसिडेंट, एशिया एनर्जी फोरम, युनायटेड नेशन्स कमिटी ऑफ बायोडायव्हर्सिटी, वर्ल्ड फेडरेशन ऑफ युनेस्को प्रमुख जावन आसत. सुरेश प्रभून साबार पुस्तकां बरोवन प्रकट केल्यात. त्यापैकी रोड मॅप फॉर $5 ट्रिलियन इंडियन इकॉनॉमी सुरेश प्रभून साबार पुस्तकां बरोवन प्रकट केल्यात. त्यापैकी स्टुडंट्स अनरेस्ट एट द जमनालाल बजाज इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट मुंबई, Causes and Consequences of Mass Unemployment of Youths at CCIVS UNESCO Paris, Problems of Youth in Third World Countries at CCIVS Monrovia, Contribution of NGOs Towards Peace, Asian Youth Seminar, New Delhi. मिड-डे पत्रिका आणि मराठी पत्रिकेंतू अंकण आणि साभार लेखन प्रकट केल्यात. सुरेश प्रभूले सेवा वळखून तांकां साभार मान सन्मान लाभल्यात. 2014 सावन 2017 पर्यंत राष्ट्रीय स्तरार चलयिल्ले नियाळांतू अति उत्तम साधक मंत्र्यांपैकी पयले 5 तांगेल नाव आसता आशिल्लें. 2016 इसवींतू तांकां गौड सारस्वत ब्राह्मण समाजातर्फेन महारथ प्रशस्ती लाभल्या. इंडियन ऑफ द इयर 2017 पुरस्कार,
13वे लोकसभेचो अति उत्तम संसद सनद आज तक टीव्ही चॅनेला दाखवून फावो जाला. 27 ऑगस्ट 2021 इंडिया टुडे पत्रिकेन सेकंड बेस्ट परफॉर्मिंग मिनिस्टर म्हणून पत्रिकेंतू प्रकट केलं. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन माजी रेल्वे मंत्री CA सुरेश P. प्रभू हांगेले आठव करता ती. नमस्कार.